बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज मैं आया हूँ इधर करतारपुर गुरुद्वारा दरबार साहब के विज़िट के लिए। आप इधर तशरीफ़ लाए, दूर दराज से इंतज़ार किया, काफ़ी देर से आप इधर बैठे हैं। मैं आप सबका शुक्रिया अदा करता हूँ और आपकी मेहरबानी कि आपने इस मौके में हमारी इधर आमद को और हमारी गुफ्तगू को आपने अहमियत दी। मेरा प्राइम मिनिस्टर साहब के हुक्म पे और उनके कहने पे आया हूँ यहाँ पे। जो हमारा एक इंटरनेशनल हमारी कमिटमेंट है प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान की, और एक अमन का और दोस्ती का और आशती का एक पैगाम दे के उन्होंने इस कॉरिडोर पे काम शुरू किया हुआ है एंड ऑफ नवंबर में। तो मैं उसके प्रोग्रेस देखने के लिए आया हूँ, क्योंकि हमारी जो कमिटमेंट है, हमारा जो वादा है वो है कि आइंदा नवंबर से पहले इसका जो पहला फ़ेज़ है वो कंप्लीट हो जाएगा। तो माशाल्लाह उसका आज हमें प्रेजेंटेशन दी गई। अब मैं इंडियन बॉर्डर तक जाऊंगा और अपने आंखों से देखूंगा और वज़ीर आज़म साहब को रिपोर्ट पेश करूंगा। तकरीबन 35% काम मुकम्मल हो चुका है और जो बेसिक काम है, और बिफोर नवंबर इंशाअल्लाह ताला नवंबर 2019 बकिया काम भी मुकम्मल हो जाएगा जो फ़ेज़ 1 का है। और फ़ेज़ 2 में फिर कॉम्प्लेक्स के साथ जो अदर डेवलपमेंट्स है उसमें होटल्स है, माल होंगे और फैसिलिटीज़ होंगे। यहाँ पर आने वाले इंटरनेशनल सिख कम्युनिटी के जो जत्था आएंगे, यात्री आएंगे, उन सब के लिए उनके शाया निशान को इधर फैसिलिटीज़ बनाने के लिए उसका भी अहतमाम किया जाएगा। लेकिन जो कि पहला फ़ेज़ है इसमें जो गुरुद्वारा को थोड़ा सा ख़ूबसूरत बनाना, फिर इसके फ़र्श और सराउंडिंग को उसको बेहतर बनाना, फिर इसके इर्द गिर्द कोई मेहमानों के लिए क़यामगाह का तामीर करना और उनकी जो ज़रूरियात है उसको बनाना, लंगर खाना को बनाना। और इस सारे प्रोजेक्ट में हम रेगुलरली सिख कम्युनिटी की जो मजहबी क़यादत है और लीडरशिप है और उनके नुमाइंदे हैं, उनके साथ हम राबते में हैं कि जो कुछ भी हम करें उनकी ख्वाहिश के मुताबिक हो और उनका मज़हब और अक़ीदा जिस तरफ कहता है उसी तरह हम कर सकें। मकसद इसका सिर्फ़ ये पैगाम देना है कि पाकिस्तान सब अक़लियतों को, तमाम मज़ाहिब के पैरोकारों को उनके लिए यहाँ पर हुकूक सबके यकसां हैं और सबको एक मोहब्बत की नज़र से देखा जाता है। पाकिस्तान जिस तरह मुसलमानों का है उसी तरह पाकिस्तान के सब्ज़ हिलाली झंडे में जो सफ़ेद रंग है वो अक़लियतों का है और बराबर के हमारे साथ वो हिस्सेदार हैं। हम सब पाकिस्तान के हैं और पाकिस्तान हम सब का है, ये पैगाम देना हमारा मकसूद था। और इस पैगाम को पूरी दुनिया तक पहुंचाना, ये इसमें आप हमारे साथ मुआविन बने और हमारा हाथ बटाएं। शुक्रिया आप सबका। अच्छा कल साहब, जो 550वां जो जन्मदिन है बाबा गुरु नानक का, वो नेक्स्ट नवंबर में आएगा जी। यकीनन एक बहुत बड़ा इवेंट होगा, उसके लिए कितनी तैयारी की है और क्या अगले उनके जन्मदिन पे जो बॉर्डर है उसको खोल दिया जाएगा ताकि सिख यात्री जो हैं वो यहाँ पे आएँ और अपनी मजहबी रसूमात अदा करें? हमारी तरफ से भरपूर तैयारी अगले गुरु नानक बाबा जी के जन्मदिन के वो तैयारियां शुरू है और हमारे हिस्से का जो बॉर्डर के इस तरफ का काम है ये उस वक़्त तक बिल्कुल इंशाअल्लाह ताला मुकम्मल हो चुका होगा। और जो लोग इधर पाकिस्तान के वाय पाकिस्तान आते हैं, हमारे मुख्तलिफ़ एयरपोर्ट्स पर उनका इस्तकबाल किया जाएगा और उनको मैक्सिमम हम फैसिलिटीज़ देंगे ताकि वो
آرام اور راحت کے ساتھ اپنی مقدس مقامات کی زیارت کر سکیں، آئیں اور خیریت سے جائیں۔ سر آپ کیا سمجھتے ہیں کہ بارڈر کی دوسری سائڈ پہ بھی اسی طرح اس پیغام کو خیر سگالی لیا جا رہا اور اسی سپیڈ سے کام جاری ہے یا ہو جائے گا کلیئر؟ ان کو لینا چاہیے، ان کو خیر سگالی کی طور پر اور امن کے طور پر اور محبت کے پیغام کے طور پر اس کو اس طرف لینا چاہیے، کیونکہ یہ کروڑوں انسانوں، ان کی احساسات کا مسئلہ ہے، ان کی جذبات کا مسئلہ ہے، ان کی دین اور عقیدہ کا مسئلہ ہے۔ اس کو سیاسی رنگ قطعاً نہیں دیا جائے، انسانی بنیادوں پر اور ایک مذہب کے احترام کے بنیاد پر اور محبت اور امن کے بنیاد پر اس کو ناپا اور تولا جائے۔ یہ کہا گیا ہے کہ وہ سونے اور چاندی کے سکے جو 550ویں جنم دن پہ وہ بھی جاری کیے جائیں گے، یہ بات کہاں تک ٹھیک ہے؟ 550واں جنم دن، اس میں ہم انشاءاللہ تعالی سکھ کمیونٹی کے ساتھ جو بھی ان کی مطالبات ہوں گے، جو بھی ان کے خواہشات ہوں گے، ہم کوشش کریں کہ میکسیمم ان خواہشات اور مطالبات کی تکمیل ہو سکے۔ قاضی صاحب، ابھی آپ نے یہ کہا ہے کہ ادھر کا معاملہ نومبر تک کمپلیٹ ہو جائے گا، اگر ادھر کا معاملہ کمپلیٹ نہیں ہوتا تو اس کے بعد آپ کی کیا حکمت عملی ہوگی اس کے بارے میں؟ ادھر تک انشاءاللہ تعالی میرا خیال ہے کہ ہندوستان سرکار بھی اپنی جنتا کا اتنا ان کو بھی احساس ہوگا، اور بلکہ احساس دلایا جائے گا اس طرف سے، اور ہم اس کے لیے سفارتکاری بھی ان سے کریں گے کہ جلد از جلد سکھ مذہب کے پیروکاروں کی اس بہت بڑی خواہش کی تکمیل ہو جائے۔ کرتارپور ریلوے اسٹیشن کی بحالی کے متعلق اس میں ہم کرتارپور کے لیے جو ہائی ویز ہے، روڈز ہیں، یہ سارے اس پروجیکٹ کا حصہ ہوں گے۔ جو موٹر وے کے ساتھ لنک ہوگا یہاں کا، وہ ہم انشور کرائیں گے، اس پہ ہماری بات ابھی ہو بھی گئی اور اس کو آگے بڑھائیں گے انشاءاللہ۔ ریلوے کی بحالی سر پوری تحصیل شکرگڑھ کا معاملہ ہے، صرف کہ یہ میں اس کو بھی بات کرتا ہوں ریلوے ڈپارٹمنٹ سے کہ کیا ان کے ہرڈلز ہے اور کیا اس کے لیے ہو سکتا ہے، میں کروں گا اس پہ بھی بات۔ دوسرا لوکل کمیونٹی ہے جن کی یہ زمینیں اس ایریے میں آ رہی ہیں، ان کے کچھ تحفظات ہیں، اس کے بارے میں آپ کہیں کیا؟ ان کی تحفظات کا ازالہ ہوگا، ان کو کمپنسیٹ کیا جائے گا، ان کو کوئی زبردستی سختی ان کے ساتھ نہیں کی جائے گی، خوشی کے ساتھ، رضا اور رغبت کے ساتھ ہم ان سے اس پہ کام کریں گے، کوئی انشاءاللہ ایسی سچویشن نہیں ہوگی۔ اچھا سر، یہ بتائیے ایسا ممکن ہے کہ یہ سکھ مذہب کے ماننے والوں کو بابا گرو نانک کے جو یہاں پہ آرام گاہ ہے، یہاں پہ ایک فیتھ ہارمنی کے نام سے جو سکھ کے علاوہ عیسائی مسلمان یہاں پر اگر وزٹ کے لیے آتے ہیں یا ویسے آتے ہیں، اپنی عبادت الگ سے کرنے کا کوئی ایسا پلان ہے یا یہ ایسا ہے کہ ہم چونکہ یہ مرکز سکھ مذہب کا ہے، ہم اگر وہ ہمارے ساتھ اس پہ چلتے ہیں، وائی ناٹ، کیوں نہیں ہو جائے، لیکن ان کی اجازت اور ان کی خواہش کے مطابق، نہیں تو یہ ان کا مرکز ہے، اور یہ مرکز خود ان کا یہاں پہ ظاہر ہے لوکل مسلمان بھی آئیں گے، بیٹھیں گے، لوکل کرسچین بھی ہوں گے، لوکل ہندوز بھی ہوں گے، خود بخود ایک انٹرفیتھ ہارمنی کی اور مذہبی رواداری کا ایک عملی پیغام یہاں سے ضرور ملے گا۔ اور لوکل جو آبادی ہے یہاں پہ انشاءاللہ تعالیٰ اتنی ڈیولپمنٹس ہوں گی، اتنے مواقع ہوں گے کہ وہ لوکل آبادی کے لیے بھی خوشی اور تسلی اور بہتری کا باعث ہوگا۔ تھینک یو۔ ہمارے جانب سے آپ کتنے خوش ہیں اس عمل پہ؟ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਤਾਂ ਮੈਂ ਪ੍ਰਾਈਮ ਮਿਨਿਸਟਰ ਸਾਹਿਬ ਦਾ ਸ਼ੁਕਰਗੁਜ਼ਾਰ ਹਾਂ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਨੇ ਇੱਕ ਇੰਨਾ ਵੱਡਾ ਕਦਮ ਚੁੱਕਿਆ ਕਿ ਇੰਡੀਆ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੈ ਤੇ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਹੈਰਾਨ ਹੈ। ਤੇ ਅੱਜ ਮੈਂ ਕਾਦਰੀ ਸਾਹਿਬ ਪ੍ਰਾਈਮ ਮਿਨਿਸਟਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਭੇਜਿਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਜਾ ਕੇ ਉੱਥੇ ਵਿਜ਼ਿਟ ਕਰੋ ਕਿੰਨਾ ਕੰਮ ਹੋਇਆ। ਮੈਂ ਸਾਰੇ ਜਿਤਨੇ ਵੀ ਇੱਥੇ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਨੇ, ਸਾਡੇ ਆਰਮੀ ਦੇ ਜਿਹੜੇ ਵੀਰ FW ਵਾਲੇ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ हैं, ATPB ਸਾਡੇ ਸੈਕਟਰੀ ਸਾਹਿਬ ਤਾਰਿਕ ਖਾਨ ਵਜ਼ੀਰ ਸਾਹਿਬ ਔਰ ਸਾਡੇ ਮਿਨਿਸਟਰ ਨੂਰੁਲ ਹਕ ਕਾਦਰੀ ਸਾਹਿਬ ਪੀਰ ਸਾਹਿਬ, ਇਹ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੇ ਨੇ। ਤੇ ਮੈਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਤੇ ਇੱਥੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਸਿੱਖ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਵੱਲੋਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜੀ ਆਇਆਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਮੀਡੀਆ ਰਾਹੀਂ ਸਾਡਾ ਇੱਕ ਮੈਸੇਜ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ 'ਚ ਪਹੁੰਚਦਾ ਹੈ, ਅਸੀਂ ਸਾਡੀ ਇਹ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੈ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਾਦਰੀ ਸਾਹਿਬ ਨੇ ਵੀ ਕਿਹਾ, ਸਾਡੇ ਸਾਰੇ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਹਾਈ ਲੈਵਲ ਤੱਕ ਪ੍ਰਾਈਮ ਮਿਨਿਸਟਰ ਖੁਦ ਇਨਵਾਲ ਹੈ ਕਿ 2000 ਇਸ ਸਾਲ ਯਾਨੀ 2019 ਨਵੰਬਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਦਾ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਪੁਰਬ ਆ ਰਿਹਾ ਹੈ,
ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾ ਜਿਹੜਾ ਫੇਸ ਹੈ ਉਹ ਅਸੀਂ ਮੁਕੰਮਲ ਕਰਾਂਗੇ। ਤੇ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਨਾਲ ਅਸੀਂ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਸ ਸਾਲ ਦੀ ਮੈਂ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ, ਇੰਡੀਆ ਨਾਲ 3,500 ਦਾ ਪ੍ਰੋਟੋਕੋਲ ਦਾ ਜਥਾ ਹੈ ਨਵੰਬਰ ਦਾ ਤੇ ਵਿਸਾਖੀ ਦਾ, ਲੇਕਿਨ ਇਸ ਸਾਲ 3473 ਬੰਦੇ ਆਏ ਨੇ ਤੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨੇ ਤੇ ਹਮੇਸ਼ਾ ਖੁੱਲੇ ਦਿਲ ਨਾਲ ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਵੀਜ਼ੇ ਦਿੱਤੇ ਨੇ ਤੇ ਅਸੀਂ ਇਹ ਆਸ ਰੱਖਦੇ ਹਾਂ ਕਿ ਦੁਨੀਆ ਭਰ ਦੇ ਸਿੱਖ ਤਕਰੀਬਨ 50,000 ਦੇ ਕਰੀਬ 550 ਸਾਲਾਂ ਦਾ ਜਿਹੜੇ ਇੰਡੀਆ 'ਚ ਜ਼ਿਆਦਾ ਆਣਗੇ, ਬਾਕੀ ਦੇਸ਼ਾਂ ਤੋਂ ਵੀ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਤਾਦਾਦ ਸਿੱਖ ਪਹੁੰਚਣਗੇ। ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਸਾਡੇ ਐਡੀਸ਼ਨਲ ਸੈਕਟਰੀ ਦਿਨ ਰਾਤ ਕਦੀ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ, ਕਦੀ ਸੱਚੇ ਸੌਦੇ, ਕਦੀ ਡੇਰਾ ਸਾਹਿਬ, ਕਦੀ ਪੰਜਾ ਸਾਹਿਬ ਵਿਜ਼ਿਟ ਕਰ ਰਹੇ, ਜਿਹੜੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨੇ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇੱਕ ਸਾਡੇ ਭਾਈ ਨੇ ਸਵਾਲ ਕੀਤਾ ਕਿ ਸੋਨੇ ਦਾ ਸਿੱਕਾ ਜਾਂ ਚਾਂਦੀ ਦਾ ਸਿੱਕਾ, ਸਾਡੇ ਮਜ਼ਹਬ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਨਾ ਸੋਨੇ ਨੂੰ ਪੂਜਦੇ ਹਾਂ ਨਾ ਚਾਂਦੀ ਨੂੰ ਪੂਜਦੇ ਹਾਂ, ਇੱਕ ਯਾਦਗਾਰੀ 550 ਸਾਲਾ ਜਿਹੜੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ ਤੇ 550 ਸਾਲ ਇੱਕ ਸਿੱਕਾ ਅਸੀਂ ਮਿਨਿਸਟਰ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਗੱਲ ਕੀਤੀ, ਇਹਨੇ ਅੱਗੇ ਗੱਲ ਚਲਾਈ ਹੈ। ਉਹਦੇ ਇੱਕ ਪਾਸੇ 550 ਸਾਲ ਲਿਖਿਆ ਜਾਏਗਾ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਬਰਥਡੇ ਸੈਲੀਬ੍ਰੇਸ਼ਨ, ਉਹ ਅਸੀਂ ਕਰਾਂਗੇ। ਡਾਕ ਟਿਕਟ ਦੇ ਬਾਰੇ ਮਿਨਿਸਟਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਗੱਲ ਚਲਾਈ ਹੈ ਆਪਣੀ ਮਿਨਿਸਟਰੀ ਦੇ ਥਰੂ, ਤੇ ਕਾਫੀ ਹੈ ਸਾਡੇ ਕੰਮ ਜਿਹੜੇ ਪ੍ਰੋਜੈਕਟ ਤੇ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ। ਇਹ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਕਾਫੀ ਸਾਡੇ ਕੰਮ ਚੱਲ ਰਹੇ ਹਨ, ਸੱਚੇ ਸੌਦੇ ਦਾ ਹੈ। ਇਹਨੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਦੇ ਮੁਤਾਲਿਕ ਜਿੰਨੇ ਵੀ ਗੁਰਦੁਆਰੇ ਨੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਿੱਚ, ਉਹ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਨੇ, ਉਹ ਲਾਹੌਰ ਹੈ, ਉਹ ਕਰਤਾਰਪੁਰ ਸਾਹਿਬ ਹੈ, ਉਹ ਸੱਚਾ ਸੌਦਾ ਹੈ, ਉਹ ਰੋੜੀ ਸਾਹਿਬ ਹੈ, ਅਮਨਾਬਾਦ, ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਗਏ ਉਹ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ 550 ਸਾਲਾਂ ਦੇ ਹਵਾਲੇ ਨਾਲ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਕੰਮ ਅਸੀਂ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਸਾਡੇ ਪ੍ਰੋਜੈਕਟ ਜਾਰੀ ਨੇ ਤੇ ਸਾਡੀ ਇਹ ਦੁਆ ਹੈ ਉਸ ਰੱਬ ਅੱਗੇ, ਅੱਲਾ ਅੱਗੇ, ਕਿ ਜਿਹੜਾ 550 ਸਾਲਾਂ ਜਿਹੜੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਦੇ ਤਾਲੀਮਾਤ ਨੇ ਸਭ ਵਾਸਤੇ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇੱਕ ਵੀਰ ਨੇ ਇਹ ਵੀ ਸਵਾਲ ਕੀਤਾ ਕਿ ਇੱਥੇ ਅਗਰ ਮੁਸਲਮਾਨ ਆਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਤੇ ਮੈਂ ਇਹ ਦੱਸਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਜਿੰਨੇ ਵੀ ਗੁਰਦੁਆਰੇ ਨੇ ਇਸ ਤੋਂ ਹਟ ਕੇ ਵੀ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ, ਪੰਜਾ ਸਾਹਿਬ, ਡੇਰਾ ਸਾਹਿਬ, ਇਹ ਕਰਤਾਰਪੁਰ ਸਾਹਿਬ, ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ, ਇੱਥੇ ਕਿਸੇ ਮਜ਼ਹਬ ਤੇ ਕੋਈ ਪਾਬੰਦੀ ਨਹੀਂ। ਇੱਥੇ ਮੁਸਲਮਾਨ ਵੀਰ ਵੀ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਇੱਥੇ ਹਿੰਦੂ ਵੀ ਆ ਰਹੇ ਨੇ, ਇੱਥੇ ਕ੍ਰਿਸਚਨ ਵੀ ਆ ਰਹੇ ਨੇ। ਹਰ ਗੁਰਦੁਆਰੇ ਦੇ 4 ਦਰਵਾਜ਼ਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹੀ ਹੈ ਕਿ ਜਦੋਂ ਸਾਈਂ ਮੀਆਂ ਮੀਰ ਸਾਹਿਬ ਕੋਲੋਂ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਗੋਲਡਨ ਟੈਂਪਲ ਦਾ ਨੀਂਹ ਪੱਥਰ ਰੱਖਿਆ ਤੇ ਉਸ ਵਕਤ ਸਾਈਂ ਮੀਆਂ ਮੀਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਇਹ ਸਵਾਲ ਕੀਤਾ ਸੀ ਕਿ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਇਹ 4 ਦਰਵਾਜ਼ੇ ਕਿਉਂ ਬਣਾ ਰਹੇ ਹੋ? ਤੇ ਜੇ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਜਿਹੜੇ ਸਿੱਖ ਧਰਮ ਦੇ 5ਵੇਂ ਗੁਰੂ, ਉਸਨੇ ਇਹ ਫਰਮਾਇਆ ਸੀ ਕਿ ਇਹ ਮੈਂ ਸਿਰਫ ਸਿੱਖਾਂ ਵਾਸਤੇ ਨਹੀਂ ਬਣਾ ਰਿਹਾ, ਤੇ ਹਰ ਗੁਰਦੁਆਰੇ ਦੇ 4 ਜਿਹੜੇ ਦਰਵਾਜ਼ੇ ਨੇ ਉਹਦਾ ਮਕਸਦ ਇਹ ਹੈ ਕਿ ਚਾरों तरफ और चारों मज़हब ਇੱਥੇ ਆ ਕੇ अपने अकीदे मुताबिक इतने मथा टेक सकते, इबादत कर सकते, कोई रुकावट। मैं सिर्फ ये बात थोड़ा सा एक्सप्लेन कर लूँ कि 550वां जो जन्मदिन है उसके लिए हमारे कोई 20 के लगभग हमारे बहुत बड़े बड़े प्रोजेक्ट्स चल रहे हैं, इन पाइपलाइन हैं। उनमें एक है 100 कमरों का ब्लॉक है, वहाँ पे गुरुद्वारा जन्म स्थान में जल्द ही उसका हम संग बुनियाद हम रखेंगे। उसके अलावा जहाँ पे रेलवे फाटक है, रेलवे से लेके गुरुद्वारा जन्म स्थान के दरमियान एक डिग्री कॉलेज आता है, उसके अंदर से एक टनल हम निकालने की कोशिश कर रहे हैं विद द सपोर्ट ऑफ पंजाब गवर्नमेंट। ETPB और पंजाब गवर्नमेंट PSGPC का एक जॉइंट वेंचर है। इसके अलावा वहाँ पे टू इंश्योर अनइंटरप्टेड पावर सप्लाई एक बहुत बड़ा जनरेटर हम ख़रीद रहे हैं ताकि 550वां जन्मदिन जब होगा हमें बिजली का प्रॉब्लम ना हो। इसके अलावा भी छोटे छोटे प्रोजेक्ट्स हैं, जिस तरह गुरुद्वारा डेरा साहब में है, जो बेसिक गुरुद्वारा है इसका जो आउटलुक है वो चेंज करने की हम कोशिश कर रहे हैं। वो प्रोजेक्ट भी तकरीबन फाइनल स्टेजेस में है, उसको हम फाइनल टचेस हम दे रहे हैं। इसके अलावा भी काफ़ी प्रोजेक्ट्स हैं, लेकिन टोटल जो प्रोजेक्ट्स की तादाद है वो है 20 के लगभग। तो इंशाल्लाह 550वां जो जन्मदिन है वो हमारे मिनिस्टर साहब जिस तरह इंटरेस्ट ले रहे हैं, प्राइम मिनिस्टर साहब जिस तरह इंटरेस्ट ले रहे हैं, तो इंशाल्लाह हम धूमधाम से मनाएंगे और दुनिया को ये मैसेज हम देंगे कि पाकिस्तान एक पुरअमन मुल्क है और इसमें तमाम जो कम्युनिटीज़ हैं, मुसलमान, सिख, हिंदू, क्रिश्चन, सबके हकूक़ यकसा हैं।